का हमर छत्तीसगढ़ के दीदी महतारी मन के अपन विश्वास तीजा उपास से उठत जात हे? तीजा उपास ओमन ह अपन पति के लंबी उम्र बर, अपन घर के सुख सुविधा बर रखथे, त का ओकर मन के विश्वास उठत जात हे? मैं इसे काबर कहत हव? जय जोहार संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत। संगवारी हो, आज हमर छत्तीसगढ़ म करवा चौथ एकदम हावी होत जात हे। करवा चौथ हावी होथे, एकर से कोई परेशानी नहीं है, पर हमर एकर ले हमर संस्कृति नंदा जाही। काबर? देखत हन संगवारी हो, अन्य प्रदेश के संस्कृति आथे त हमर संस्कृति ला हमेशा हावी हो जाथे। आज हमन छठ के छुट्टी मनावत हन, छठ के कारण संगवारी हो, हमन चुनाव ला आगू घुचाए बर हमर नेता मन ह एकदम मरे जियो करत हे। पर यही अगर छत्तीसगढ़िया त्योहार रहितिस त ओमन ह एल सुनतिस भी नहीं। काबर? क्योंकि हमर छत्तीसगढ़ी संस्कृति ला हावी होत जात हे, हमर छत्तीसगढ़ी संस्कृति म, बाहरी संस्कृति म। उही प्रकार अब करवा चौथ भी आवत हे। संगवारी हो, तीजा ल काबर रखथे? अपन पति के लंबी उम्र बर। त का ओकर संगवारी हो, तीजा के उपास कमी होत जात हे कि हमन करवा चौथ भी अब मनाल चालू करत हन? फोकट के खर्चा हे संगवारी हो, फोकट के नियम धर्म। ए संगवारी हो, ओ डहान के हरे, पंजाब के, हिमाचल डहान के, उत्तर प्रदेश के, हमर डहान काबर आ जात संगवारी हो? ये सब के संगवारी हो, एक ही कारण हे, परदेसियावाद अउ ये टीवीवाद। संगवारी हो, टीवी में पूरा परदेसिया मन के गुलामी हे, ओकरे सेती ये करवा चौथ हमर छत्तीसगढ़ में आथे। त महतारी मन ले यही उम्मीद हे कि वीडियो ला देखव अउ तीजा ला मानव, करवा चौथ ला छोड़व। बहुत बहुत धन्यवाद। छत्तीसगढ़ महतारी की।